हेलो फ्रेंड्स, जय हिंद। मैं अमरनाथ एंड यासा यादव की आवाज़ में आप एक गाना सुनने जा रहे हैं। यदि यह गाना आपको पसंद आए तो आप अपने दोस्तों में अधिक से अधिक शेयर करें। गाने का तर्ज है कि सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो बहु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो बहु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो। कौन सी वचन है कि यहाँ तू अलो कसम खाई के फेरा साथ लगाई के नु हो बहु। घर में ढुकैली ढोल बजाई के सोहर गीत गाई के नु बहु। घर में ढुकैली ढोल बजाई के सोहर गीत गाई के नु। सौंप देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो बहु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो। आगे का है कि अर नइखे हमें लालच तोर कमाई के अवरो ये सब बाई के नु बहु। लालच बस एक बाप माई के रही मुसुकाई के नु बहु। लालच बस एक बाप माई के रही मुसुकाई के नु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो बहु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो। आगे का लाइन है कि तुहार दोनों हाथ में बाटे दुई पगारी समझिया काचा गगारी नु हो बहु। रखी संभल के जीवन सगरी फूटी त हंसी दोनों नगरी। दोनों नगरी यहाँ पर कवि ने कौन से दोनों नगरी की बात की है? एक तो उसका माँ बाप का घर और दूसरा ससुराल का घर। दोनों वहाँ तो उसके बाप उसके पिताजी हैं, यहाँ इसका ससुर। दोनों को पगड़ी का लाज इसके हाथ में है और पूरा जीवन इसको संभाल कर रखना है। इसलिए कभी कहना पड़ा दोनों नगरी। यह कच्चे घड़े की तरह है। इसको पूरे ज़िंदगी जिस तरह कच्चे घड़े को संभाल कर रखा जाता है उसी तरह से इसको रखना चाहिए और रखना पड़ेगा, तभी दोनों तरफ का इज्जत बचेगी। आगे का लाइन है कि का करी कोई पछताई के इज्जत सब गवाई के नु बहु। का करी कोई पाई के समाज में हंसाई के नु बहु। का करी कोई मुँह छुपाई के समाज में हंसाई के नु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो बहु। सौंपी देली आपन हम लाला नावा बचानावा के लाज रखी हो। सौंपी देली अपन हम लाला नावा बचानावा
रखी हो। यही बात कहिया अपन भाई के अमरो भाऊ जाई के नु बहु हो करिया मत काम तू कसाई के कसम बाप माई के नु बहु हो करिया मत काम तू कसाई के कसम बाप माई के नु बहु हो सौंपी देहली अपन हमला नवा बचना के लाज रखिया हो। बहु हो सौंपी देहली अपन हमला नवा बचना के लाज रखिया हो। आगे बात है कि नैखे रोक टोका तोर ड्रेस के अवरो कपड़ा प्रेस के नु हो। बहु नैखे रोक टोका तोर सिंगार के घूमे के मेला बाजार के नु बहु नैखे रोक टोका तोर सिंगार के घूमे के मेला बाजार के नु सौंपी देली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। बहु सौंपी देली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। बहु सौंपी देली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। आए का लाइन है कि खाना चाहे खइहा रोज होटल से पानी पीहा बोतल से नु हो। बहु नफरत बस एक रम बोतल से रही दूर टोटल से नु बहु नफरत बस एक रम बोतल से रही दूर टोटल से नु बहु सौंपी देहली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। बहु सौंपी देहली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। अंतिम लाइन है करे बा दिल के आवाज आशा माई के अमर के कसम खाई के नु हो। बहु सुनी लाया आवाज दिल में आई के मालूम होई सच्चाई के नु हो। बहु सुनी लाया आवाज दिल में आई के मालूम होई सच्चाई के नु बा दिल के आवाज आशा माई के अमर के कसम खाई के नु हो। बहु सुनी लाया आवाज दिल में आई के मालूम होई सच्चाई के नु हो। बहु सुनी लाया आवाज दिल में आई के मालूम होई सच्चाई के नु सौंपी देली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। बहु सौंपी देली अपन हमला नवा बचनवा के लाज रखी हो। सौंपी देली अपन हमला नवा बचनवा के लाज। बस इन्हीं शब्दों के साथ हम लोग अपनी वाणी को विराम देते हैं। फिर मिलेंगे एक नए भजन के साथ। तब तक के लिए अमर आशा को इजाज़त दीजिए। जय हिंद। शुक्रिया।